नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार गाना ओके के टीज़र आज सुबह करीब 3 घंटा पहले रिलीज हो चुकल बा। जी हाँ, जो ना कि आप लोग देख लियो हम स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर जाके जौन गाना बा एक खेसारी लाल यादव जी आपन धमाकेदार आवाज़ से गौले बड़े, साजन मिश्रा म्यूजिक दिले बड़े और आशुतोष तिवारी जी ई गाना के लिखले बड़े। और जौन गाना बा काफ़ी हाई लेवल से शूट कल गेल बा। आप लोग जानबे करेनी स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी कंपनी जौन बाड़ी उ खेसारी लाल यादव जी के साथ जितना भी गाना करेली स्पेशल उनका के चंडीगढ़, लुधियाना, शिमला बुला के ले जाली और अलग से 5-6 गो वीडियो अपन शूट करेली और हर महीना एगो एगो गाना रिलीज करते रहेली। तो वह गाना सब में से एगो ई गाना बा जोना के नाम बा ओके। जी हाँ, पहले ठीक है से पूरा दुनिया में धमाल मचौले रहे खेसारी लाल यादव जी, अब ओके आ गए बा। तो ओके के अभी सिर्फ टीजर आयल बा और एक जौन फुल गाना बा फुल वीडियो वो 14 तारीख के स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर आई। आप लोगन के पते हुई कि ज़्यादा से ज़्यादा वो टीज़र के अभी शेयर करी ताकि ज़्यादा से ज़्यादा दर्शक लोगन के पास पहुँचे। और कमेंट में आप लोग बताएं कि टीज़र में आप लोगन के खास का लगल खेसारी जी के ड्रेसिंग, म्यूजिक या फिर जो थोड़ा सा लिरिक्स बा वो का चीज़ आप लोगन के अच्छा लागल। और मॉडल बहुत ही कमाल के बड़ी हमें, जी हाँ, नया मॉडल बड़ी बहुत ही शानदार लुक वाला मॉडल बड़ी हमें काफ़ी पसंद आयल बड़ी। आप लोगन के कैसे लागल बा कमेंट में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।